जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन हा? तो आप मन के आशा लगे सीजी ब्लॉग में बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो मैं अपन ब्लॉग ला फिर से स्टार्ट करत हूँ आप मन के साथ जो है शेयर करे बर। उम्मीद करत हूँ कि मोर ब्लॉग हा आप मन ला जरूर से अच्छा लगही, अच्छा लगही त लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दो संगवारी हो। और जो भी मोर चैनल में आए है तो मोर चैनल ला सब्सक्राइब करते हुए जरूर जाहू, अपन मया दुलार जरूर देवा संगवारी हो। और मोर ब्लॉग ला भी आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है, तो जरूर से जरूर सपोर्ट करू, है ना। तो संगवारी हो, हमन हा बस्तर से घूम के आ चुके हैं, बहुत अच्छा लगिस हे। वहाँ झरना वगैरह देखे हन, बहुत जंगल वंगल बहुत अच्छा लगिस हवय। और हमर आदिवासी जो है भाई बहिनी तिकर मन सबके साथ हमन फोटो भी खिंचवाए हन। और वहाँ कैसे खाना पीना खाथे, ओकर जो खाना पीना के जो स्टॉल रहिथे ना, वो भी लगे रहिसे, तो बहुत अच्छा लगिस हवय। घूमे ल गे रहेन त हमन हा बहुत मजा भी आइसे, है ना। बाबू भी है मोर साथ, ये दे लइका मन भी है छत के ऊपर मोर साथ। मम्मा, ये राखी खोल दो ना। ये दे। तो संगवारी हो, जेमन मोर ब्लॉग ला नहीं देखे हो बस्तर वाले, तेला जाके जरूर देखो। अउ जो है अपन कमेंट में जरूर बताओ कि आप मन ला कैसे लगिस तेला, है ना। तो चलो फिर मैं अपन आज के ब्लॉग की जो शुरुआत है वोला करत हूँ, मोर साथ बने रहा, लास्ट तक जरूर देखो। अउ कोई भी ब्लॉग है संगवारी हो, तेला आप मन हा जरूर से पूरा पूरा देखे करो संगवारी हो, पूरा पूरा देखो तभे आप मन ला जो है समझ में आही कि का है ब्लॉग में, का है, कहाँ कहाँ गे रहेन हमन हा, कहाँ रुके हन, तेला पूरा मैं ह डाले हूँ संगवारी हो ब्लॉग मन में, तो जरूर से देखो, लास्ट तक देखो, पूरा देखो, तभी समझ में आथे, है ना। तो चलो फिर मैं अपन ब्लॉग ला आगे शेयर करता हूँ आप मन के साथ। तो संगवारी हो, हमन बस्तर घूम के आ चुके हैं, आए हैं तो हमन ला सरप्राइज मिलिस, तो दिखाता हूँ आप मन ला। ये देखो, साथ वाले रूम में रहे बर आहे किराए में, तो पूरा नल चालू करके छोड़ दे हे दादा। देख तो पूरा सामान के सत्यानाश हो गए हे, पूरा सब भीगे, ओकर गद्दा वद्दा सब भीगे दादा। ओहो, तो पूरा तालाब भर गए हे, देखो संगवारी, पूरा तालाब बन गए हे। आहा, बैग, गद्दा वद्दा सब भीगे, लहे करके निकाले लगी। खुशी मम्मी मन तो कटोरा के धर धर के निकाले रहिसे मग्गा वग्गा में। पूरा सत्यानाश हो गे संगवारी हो, देख सकत हो। पूरा गद्दा वद्दा, बैग वैग, कपड़ा लत्ता, का का हे, सब भीगे गा। ओहो, एकदम कोई कागज वागज सुनो ही दादा, दो टेबल में, दो मा। तो यहाँ पास देखो संगवारी हो, कैसे कचरा उठाए के सुपेली होथे ना, ओमा कर करके पूरा जो है रूम ला खाली करत हे, आप मन देख सकत हो, है नहीं। त हमन ह जब घूमे ल गे रहेन संगवारी हो बस्तर, 27 तारीख के गे हन, उही दिन एमन ह शिफ्ट होइसे। अउ ओकर बाद फिर ओमन ह जो है ताला वाला लगा के नल वाला चेक करिस होही कि पानी कौन से नल मा पानी आथे, त ओमन भूल गिस होही बंद करे ला। त ये बोर वाले नल हे संगवारी हो, तेला चालू कर दे रहिसे। तब हमन ह आए हन त देखे हन संगवारी हो, त पूरा रूम ह भर गे रहिसे। ओकर बाद फिर एदे ताला ल तोड़े हन, ओकर बाद फिर पानी वानी पूरा एदे निकालत हे रूम के। त देख सकथो कितना भरे पड़े हे, पूरा ओकर सामान ह पूरा पानी में भीग गे रहिस संगवारी हो। देख सकथो आप मन ह, सबो लइका वइका सब झन मिल के पूरा निकालिस हे संगवारी हो, पूरा घर पूरा धुल गे एकदम। पेंट वेंट करे के बात है नहीं। तो चलो फिर संगवारी हो, कमेंट सेक्शन में बताहू कि आज के ब्लॉग ह कैसे लगिस हे। बस्तर घूम के आए हन, तहन हमन ला एकदम से सरप्राइज मिलिस हे। तो यहाँ पास देखो संगवारी हो, मैं ह कपड़ा मन ला फोल्ड करत हव, तय करत हव, घरी करके रख दूँ संगवारी हो। देख सकथो आप मन ह, अतका पूरा कपड़ा ला हमन ह ले गे रहे हवन बस्तर, जब घूमे ल गे रहेन त पूरा ल धोए हव, अउ ओकर बाद फिर जो है, तय करके सबो ल जमाहूँ। ये दे, ये वाला सब ला ले गे रहे हन। तो सब धुल चुके हे संगवारी हो, तय करना है बस। अउ लइका मन हे दे पढ़ाई करत हे, देख सकथो आप मन ह। तो चलो संगवारी हो, अपन काम म जुट जाथव, मैं ह कपड़ा मन ला फोल्ड करथव, अपने मिलथन आप मन से शाम के। तो संगवारी हो, आज के खाना मैं बनावत हव भदवा भाजी, जेकर तैयारी मैं पूरा कर चुके हव। देख सकथव आप मन ह, एमेरन प्याज, हरी मिर्ची, लहसुन सब ले ले हव तड़का के लिए, फोरन लगाहूँ एकर। अउ एमेरन ले हव टमाटर अउ हरा धनिया। अउ एमेरन देखो संगवारी हो, खाना बन चुके हे। अउ यहाँ पास हे भदवा भाजी, तेन मैं ह धो के रखे हव। बथुआ बनाबो एला मसूर के साथ। त मसूर ला मैं ह उबाले बर भी रखे हव संगवारी हो, देख सकथव। तेकर रेसिपी शेयर नहीं कराव, लेकिन जो बनाहूँ ना, ओला मैं आप मन के साथ शेयर करहूँ। तो चलो फिर मोर साथ बने रहो संगवारी हो, अउ अपन मया दुलार जरूर से दुहू, अउ मोर ब्लॉग ला लास्ट तक जरूर देखो। तो देखो संगवारी हो, बथुआ अउ मसूर के सब्जी मैं बना चुके हव। ये देख सकथव आप मन ह, मस्त बनत हे। ओकर बाद मैं दूहूँ एकर पापा ल खाना, अउ जाही स्कूल। सुबह सुबह के समय हरे संगवारी हो, खाना पीना बन चुके हे मोर, देख सकथव आप मन ह। तो चलो फिर गैस ला मैं बंद कर देथव, अउ एला ढक देथव। तो संगवारी हो, एकर पापा ह खाथे खाना ए मेरन मसूर अउ बथुआ भाजी सब्जी। मस्त बने, खा मा बैठ के। मस्त बने। ठंडा के दिन में। अउ जाही स्कूल, हाँ। ये देखो संगवारी हो, अगर आप मन ह नहीं बनाए हो तो जरूर से बना के खाओ। देखो संगवारी हो, यहाँ चावल सुखाए हे ना मयंक मन घर, तेला बंदर ह कैसे खात तेन ला। ओ दे रोली के मम्मी आगे। ए ले। तो संगवारी हो, शाम के समय हरे अउ हमन ह छत के ऊपर टहले बर आए हन, कपड़ा ले बर आए रहे हमन ह, कपड़ा ला रख के आगे हन। ए दे इशिता भी खेलत हे मेरा छत के ऊपर, लइका मन भी साथ में हो। खेत के व्यू दिखाथंव संगवारी हो आप ला, एकदम अच्छा लगत हे, बहुत दिन के बाद आप मन ला खेत के व्यू दिखाहूँ। चला। तो देखो संगवारी हो, हमर साजा के खेत के व्यू ला, ए दे गेहूं के फसल बीज डाले रहिन तेन ह मस्त हो गए हे। ये देख सकत हो आप मन ह, एती बर पूरा जो है गेहूं लगही, अभी लगे नहीं है संगवारी हो, डाल चुके हे, है ना, गेहूं डाल चुके हे, लेकिन अभी पौधा मन एकदम छोटे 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 से जागे हे। हरा हरा दिखत होही, अगर आप मन ला दिखत होही त। ए मेर इशिता भी खेलत हे। अउ सामने वाले घर ला दिखाथंव मैं, कितना अच्छा लगत हे, लाइटिंग वाइटिंग सब साथ के साथ हो गे रहिस हे, है नी। अउ एहे बर भी आगे हवय, सर मन रहिथे, टीचर हे यहाँ भी रहिथे सर तेन ह। अउ बाकी तो अपन जानथव, है नी। ये देख, हर्षु कैसे चप्पल फेंकत हे। तो संगवारी हो, यहाँ पास देख सकत हो, शाम के समय हे अउ हमन हा जो है छत के ऊपर आए हा अउ मैं हा थोड़ा सा टहल लेथव संगवारी हो, ओकर बाद फिर हमन हा नीचे जाबो, फिर जो है आगे व्लॉग में आप मन के साथ जो है शेयर करहूँ। संगवारी हो, शाम के समय हो गए हे अउ हमन हा जाथन अभी नीचे, छत के ऊपर टहलत रहेन थोड़ा से, अउ इशिता ह अपन लिए बनाइस हे रील्स। तो चलो फिर, ए देख गिर मत जबे, सीढ़ी में थोड़ा देख के उतरे लगथे। तो ये देख सकत हो सामने वाले घर कितना अच्छा लगत हे, लाइट वाइट जलिस हे, है नहीं? तो चलो संगवारी हो, हमन ह नीचे चलथन, बस्तर से घूम के आए हैं, देखिए चारों तरफ एकदम चमकदार लगत हे, और जंगले जंगल ही है नहीं। तो चलो फिर अंदर चलथन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं नीचे। इशिता अउ रील्स बनाहूँ से के परेशान करत हे। मम्मा। ये देखो, ये रिंग लाइट ला लान के लगा डरिस हे दे। बस मैंने कहा एक। अब ये बनाने वाला है रील्स। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के एंड करथव मैं ह। आज अकेला ही, लइका मन ह सब सो गे हवय, तो आज के ब्लॉग ला मैं अकेला जो है एंड करत हव। मिलथव नेक्स्ट ब्लॉग में। कैसे लगिस आज के ब्लॉग ह, तेला कमेंट सेक्शन में बताहू संगवारी हो। इहाँ तो बहुत ठंडा लगत हे, बस्तर में रहेन ना हमन ह 3-4 दिन ला, तो अतका ठंडा नहीं लगत रहिस हे। वहाँ ऐसे लगत रहिस जैसे कि फरवरी आ गे हे, फरवरी मार्च लगने वाला, ऐसे लगत रहिस हे। और यहाँ ठंड एकदम बढ़े पड़े हे संगवारी हो, है नहीं? तो खाना पीना सब हो गए हमर मन के, अउ लइका मन भी सब सो गए हवय, त मैं सोचे चलो मैं ब्लॉग के एंड कर लेथव। एंड करना भी जरूरी होथे, है नहीं? तो यहाँ बहुत ठंडी हे संगवारी हो, तो चलो फिर रखथव अपन मया दुलार बना के रखहू, और ज़्यादा से ज़्यादा मोर ब्लॉग ला शेयर कर दू संगवारी हो। अउ आज के ब्लॉग कैसे लगिस, तेला कमेंट सेक्शन में बताहू। बस्तर घूम के आए त हमला सरप्राइज मिल गिस संगवारी हो। बगल वाला रूम है ना, तेन पूरा भरे रहिस, मैं आप मन के साथ शेयर भी करे हव। ओला पूरा खाली करे हन और पूरा मतलब धोए भी हवन, त पूरा आज दिन भर काम हो गए, त एकदम थकावट भी हो गई है। तो चलो फिर रखथन इही मेरन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। अपन मया दुलार बना के रखहू।